तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान के में स्वागत हे संगवारी हो आप मन के। और आज संगवारी हो 10 सितंबर और आज हमन कहीं जाने वाला हन, 4 बजे के ट्रेन हे। और ये ब्लॉग ना अभी जस्ट डालहूँ मैं, हाँ, कितना बजे तक डालहूँ पता नहीं। और अभी 9 बज के ना 22 मिनट हो हे, सुबह के 22 मिनट हो हे, 9 बज के 22 मिनट। और हमन 4 बजे निकलने वाला हन, लेकिन ये ब्लॉग ला ना मैं अभी दोपहर में हो सकथे डालहूँ। अभी शूट कर लेथों, पैकिंग करत हूँ, तो ऐसा करके मैं हा शूट करत हूँ। और आप मन ला बताए नहीं हूँ कि हमन कहाँ जात हन ऐसा करके। तो ये तो अगला पार्ट फिर आज ही और शूट करहूँ संगवारी हो, 4 बजे जाहूँ ना, ओकर पहले फिर शूट करहूँ, तब वो वाले ब्लॉग ना देखथन। कल देखे ल मिलही सुबह 9 बजे, या तो देखथन कितना बजे तक मिलही, एडिट करे के ऊपर ही संगवारी हो। कल ट्रेन से जाबो ना तो पता नहीं है कि एडिट करे मिलही कि नहीं मिलही, बहुत भीड़ रहथे ट्रेन सब, और रिजर्वेशन है ट्रेन ह तो, लेकिन देखथन का होही तेला ऐसा करके। और मैं तो पैकिंग हो गए संगवारी हो आधा, और कुछ कुछ कपड़ा छूट गए है ना, त ओला मैं फिर से पैक करत हूँ। और ना ऐसे है ना कि कुछ कुछ कपड़ा धोए हूँ आज, जैसे अभी धोए हूँ सुबह और वो सुखाए हूँ, वो सूखही तब फिर ओला भी पैक करना है। लेकिन अभी फिलहाल ना मम्मी और मोला ना पैक कर लेथों, मतलब ऐसा करके ना पैक करत हूँ। देखथन संगवारी हो बाकी कैसे होही तेला। बहुत सारा कपड़ा है संगवारी हो, तो काला काला ले जाना है पता नहीं है अभी। और बहुत दूर के सफर है ना संगवारी हो, तो देखथन आराम करे ल मिलही कि नहीं मिलही। मैं तो अभी दोपहर में सो जाऊँ सोचत हूँ, ताकि दोपहर में सोहूँ ना तो ठीक रही ऐसा करके। और कोई अभी बताए गए है कि ना, का बोलथे, ऐसे बैग रहथे नहीं, जो चक्का वाले बैग, ओला ना ऐसे खड़ी के हिसाब से ना ऐसे लेयर बना के ऐसे रखथे कपड़ा मन ला, और हमन ऐसे सोला देन एला ऐसे और ऐसे ऊपर में रखन। तो आज मैं वैसे ट्राई करके देखहूँ कहात हूँ संगवारी हो, और आप मन ला दिखलाहूँ। चलो आप मन बने रहो, दिखत होही त दिखही संगवारी हो, कहाँ ले एकदम मैं कैमरा ले कर सकना बतावा। तो देखो संगवारी हो, अब कैसे पैक करूँ मोला खुद ला नहीं पता, लेकिन नहीं आए संगवारी हो, ऐसे ऐसे पैक करूँ ना, ऐसे रखूँ तब पैक करूँ त नहीं आए, तो एला ना ऐसे सुला देथों तब फिर ओकर बाद पैक करूँ तभी आही। और ना एक साइड में ना मोर मम्मी के कपड़ा ला रखना है संगवारी हो, और एक साइड में मोर कपड़ा ला ना, त ये कपड़ा तो जानत हो, ये कपड़ा ला मैं हा हल्दी बर ले रहूँ, रोशनी के शादी होइस ना राजिम में, तो ओकर शादी के लिए ये कपड़ा ला ले रहूँ, त बहुत ढीला है संगवारी हो। तो देखहूँ एला कोन हा पहनही, बहुत सारा कपड़ा है और देखहूँ कोन कोन सा ला पहनही एला ऐसे करके, बहुत ढीला है। तो एला पैक करना है मोला और जमा के रखा गे संगवारी हो एक घाव, लेकिन फिर से ना एला ना अउ ये करत हूँ। और ये ओकर बेल्ट हरे दे, ये ऑफलाइन ले रहूँ संगवारी हो, मार्केट से ले रहूँ। और ये कपड़ा के लिंक विंक नहीं है तो मैं नहीं दे सकूँ। और ये कपड़ा ना जब मैं ले रहूँ ना तो ये ना 700 करीब पड़े रहिस, 700 या 800 करीब से कपड़ा बहुत घेर है। और ना ये कपड़ा ना, मोर एक झन दीदी है ना, ओकर लड़की लिस ना, मार्केट में जाके लिस हे, मतलब दुकान में ना, तो वो हा राजिम के दुकान में लिस, और हमन भिलाई में ले त 800 लगिस हे, और राजिम में लिस ना, 1400 ऐसे कुछ रहिस हे, 13 या 1400 रहिस होही। और शायद वो देखत होही ब्लॉग, तो मोला नहीं पता, उतना याद नहीं मोला कि देखथे कि नहीं देखे तेला। और ये भी वैसे ही संगवारी हो, गोल फ्रॉक हरे, देखहूँ आगे आप मन कोन पहनही काला, कोई कुछ पता नहीं है। दीदी के भी बैग पैक हो गए संगवारी हो। ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करूँ संगवारी हो, बस पैकिंग करत हूँ, एला बतात हूँ कि हमन जाए बर पैकिंग करत हन ऐसा करके। देखो आप मन, और ना मोर हर ब्लॉग ला देखहू संगवारी हो, काबर मैं बाहर जात हूँ, आप मन ला अच्छा अच्छा देखे ल मिलही, मतलब कहाँ कहाँ घूमबो त एंजॉय करहू हमर ब्लॉग के माध्यम से आप मन, है ना। दुपट्टा पता नहीं है ना, दोनों ही वैसे भर जही कि का होही पता नहीं है कुछ। और ये दे, एला तो पहने के नहीं हो संगवारी हो, ये कपड़ा ला मैं ले रहूँ ऑनलाइन कपड़ा एला, लेकिन मोला बिल्कुल पसंद नहीं है ऐसे, काबर मैं पतली हूँ ना तो एकदम ना ऐसे पूरा दिखथे ना तो अच्छा नहीं लगत रहिस मोला। और ये सब तो टॉप हरे संगवारी हो, टॉप मतलब गर्मी के हिसाब से। और ये सूट हरे, सूट पीस आप मन ल दिखला देथों, पैक करत हों करके, लेकिन खोल के नहीं दिखलात हूँ। और ये नाइट सूट हरे कि नाइट में पहने बर ऐसा करके, ये देखो नाइट सूट। और ये मैं ब्लॉग देखे हो अपन मोर 5 महीना 6 महीना पहले के ब्लॉग देखे ना, तो ये कपड़ा में भी मोर ब्लॉग शूट होए संगवारी हो। और ये लाडो के तेल है जो हमन ला ले जाना रथे, ये सब नहीं छूट सके, तो ये सब ला भी। और ये कपड़ा तो मोर हरे संगवारी हो, आप मन ला दिखला देथों, काई बोलूँ, ये देखो, ये देखो, ये मोर फ्रॉक हरे, तो एला भी ले जात हों संगवारी हो, यहू ला मतलब देखा, यहू ला पहना, काबर पहने नहीं हों बहुत दिन से कपड़ा ला, तो यूज हो जाही संगवारी हो ना, ये रखाए के रखाए हो जाही, फिर बाद में मोर पहने के मौका नहीं है। बोलथे ना, बाद में फिर नहीं पहन सके, जितना भी घर में रहथे ना, अपन माँ घर तो पहन लेना है ऐसे करके, तो मैं वही सब मैं पहन लेथों जो मोला अच्छा लगथे। और ये वाले कपड़ा के तो लिंक दे रहूँ संगवारी हो, अपन ना अभी कुछ दिन पहले ना ब्लॉग देखो ना, तो ओमे कपड़ा के लिंक हवे संगवारी हो, जमाए में फिर से फैल जात। तो ये कपड़ा बहुत अच्छा है संगवारी हो, आज भी पहन के देखे हों मैं अभी ना, मतलब मोर में थोड़ा ढीला होत रहिस ना अस्तीन ना, तो ओला मैं फिट करे हूँ। ओकर बाद ये दे पैक करे बर ला हूँ, नीचे में रहिस हे कपड़ा मन ना, और साबुन सब भी पैक करना है संगवारी हो हमन ला, साबुन पैक करना। और पंखा चलत हे तो आप मन ला मोर आवाज़ आत हे कि नहीं आत हे पता नहीं, लेकिन मोर डाले तो पूरा कोशिश है, ज़्यादा ही जम जम से बोलत हों कि मतलब मोर आवाज़ चले जाए ऐसे करके। ठीक, बहुत सारा नहाए के साबुन ला संगवारी हो, नहाए के कपड़ा धोए के, ये देखो नहाए के कपड़ा धोए के भी पकड़े हूँ। यही साबुन ज़्यादातर यूज करथन मोर पापा के चक्कर में, ये साबुन बहुत अच्छा लगथे शायद, तो यही साबुन ला लाथे। और कंघी भी पकड़ना है, कंघी और बैग मन ला भी लाओ संगवारी हो अपन। ये देखो, ये बैग ला ले जाहूँ और ये बैग थोड़ा फट गे संगवारी हो साइड से, तो एला मैं हाथ से सिले हूँ, काबर ले जाना है। और ऐन वक्त एक ठो और बैग संगवारी हो ब्लू कलर के है, नेवी ब्लू कैसे टाइप के याद नहीं आत होगा, तो का टाइप के ब्लू है वो। और वो एकदम छोटा से गोल से वाले, गोल वाले तो ओमे नहीं है। और एमे ना बहुत सारा आ जैसे सामान और बहुत सारा अभी भरे भी हूँ और तैयार वैयार होए के ला, तो एमे आ जाथे ओकर वजह से। और ये मोर मोबाइल कवर छूट नहीं सके संगवारी हो, मोबाइल ला अभी ये कैमरा में मतलब ना ये मोबाइल में ना हवे ना मोबाइल के जो का बोलथे यार कवर, मोबाइल कवर, एला फंसाथों ना तो ट्राइपॉड में ना नहीं फंसे, ये स्टैंड के वजह से ना मतलब अटक जाथे कैमरा, पूरा नीचे हो जाथे मोबाइल ह, एक ढान झुक जाथे, तो ओकर वजह से ना अभी निकाल दे हों और ऐसे बिना मतलब कवर के ऐसे फंसा हों और चलत हे। और 5 मिनट हो गए संगवारी हो ब्लॉग और बहुत सारा तो ये सब। और ये टॉवेल भी नहीं भूल सकन संगवारी हो, टॉवेल भी ले जाना जरूरी है। काबर हर चीज़ ले जाथन हमन, कहीं शादी ब्याह में भी जाथन ना संगवारी हो, तब भी हमन ले जाथन सब चीज़, ताकि कुछ भी चीज़ के मतलब ना हमन ला वो मत हो जाए, छूट मत जाए और कहीं चीज़ के लिए भटके ल मत लगे, ऐसा करके ना बहुत सारा चीज़ ले जाथन संगवारी हो हमन। और ये में भी भरा है चैन वाला में, चैन वाला में बहुत सारा भरा है संगवारी हो। ये भी। और बेल्ट वेल्ट भी है संगवारी हो। देखो बेल्ट, कौन सा बेल्ट का में पहनों पता नहीं, लेकिन तीन ठो है, तीनों ला ऑनलाइन मंगा रहा हूँ, आप मन दिखलाया हूँ, पता नहीं कौन सा ला का में पहनना। देखे नहीं संगवारी हो, पता नहीं है कंफर्म मोला कि का में कौन सा पहनना। और ये मोर स्लीपर, मतलब नया है संगवारी हो, ऐसे मत बोलो कि जुन्ना ला लेगत हे ऐसे करके और बैग में भरे करके। नया हरे और यूज नहीं करे हूँ एक भी बार, ओला ऑफलाइन ले हूँ मार्केट से। तो ये और मोर चूड़ी, ए मन मोर चूड़ी पहने करके, चूड़ी ला मोर मम्मी पहनाइस हे, माता रानी में चढ़े हे। अभी तीजा रहिस ना, तो बोलिस ले पहन ऐसे करके, तो एकर वजह से मैं एक एक ठो पहने हूँ। और भी रहिस दो दो ठो दिस हे, मतलब चार ठो दिस हे, तो दो ठो टूट गए रहिस हे, तो टूटे वाले नहीं पहने करके बोलिस, तो ओकर वजह से मैं एला पहने हूँ ऐसे। और मोर हाथ ह देखो संगवारी हो, जल के एकदम फूल गए हुआ, मतलब ना वो दिन सब्जी बनात रहूँ परसों, अंडा के भुर्जी, हड़बड़ी में बनात रहूँ, एकदम देर हो गए करके, और लाइव भी आए रहूँ संगवारी हो, बताए भी हूँ, तो ये ना वही में जलिस हे और ये फूल गए एकदम ना, चमड़ी अजीब लगत हे, पता है, दर्द होत हे, कल नहीं होत रहिस, आज ना ज़्यादा वो लगत, पता है। तो संगवारी हो, ये हो गिस हे मोर पैकिंग, ये वाले है। और एमे ये बेल्ट ही, कदे बेल्ट ही पता नहीं है, तो देखबो हमन ह, जो भी डिसाइड करने रही वही देख लेबो। ठीक, और एला रख देथों फिलहाल अभी मैं ह। अभी बहुत सारा चीज़ बचे है संगवारी हो, अभी खाए पिए के पैक नहीं हुआ, खाए पिए के ला भी पैक करे लगी। और देखो, स्लीपर ला भी भर देहूँ संगवारी हो, छूट जाही ना, तो यहू जरूरी है भाई, एला पहन के ही तो चलना होही ऐसे। और ये रहे बक्कल, ये सब ला भी रखना है। और मोर तैयार होके ला ना संगवारी हो साइड में रख दूँ, एक साइड इधर, ताकि ना मोर कुछ भी चीज़ एती ओती मत हो जाए ऐसे करके। और ये भी ज़रूरी है, एकर बगैर तो मोर वीडियो शूट नहीं हो सकी। एला ही पकड़ के मैं वीडियो बनाथों कभी, और ऐसे तो हाथ से ही हो जाथे, लेकिन कहीं बाहर जाबे ना तो कितना ही हाथ में पकड़े रहबे, हर जगह वीडियो बनाना रहथे। तो ये रहे मोर चश्मा, ये चश्मा ला राजिम मेला में ले रहे और अभी वो दिखाथों, ऑयली ऑयली लगाथे। राजिम के मेला गे रहे ना अभी यही साल 2024 में, तो ले रहे और बहुत सारा और कुछ कुछ ले रहे संगवारी हो, उतना याद नहीं है। तो बहुत सारा चीज संगवारी हो, अब कैसे ना, ए पर्स ला मोला खाली करे लगी, काबर ए पर्स ला खाली करूँ ना तो एमे मोबाइल, चार्जर, सब चीज रही। और संगवारी हो, ब्लॉग ला ज़्यादा शूट नहीं करूँ, ब्लॉग के एंडिंग करूँ, काबर मोला अभी और भी पैकिंग करना है और खाए पिए के ला भी पैक करना है। जस्ट आज नहा हों, रात को सो नहीं पाहों पूरा, सर्दी के वजह से बहुत ज़्यादा सर्दी पकड़े रहिस, नाक बहत रहिस, सांस ले में ना दिक्कत होत रहिस एकदम। और अभी ठीक लगाथे, और अभी बारिश में फीक फीक के ना एकदम ना वो हो गए, वो लगाथे, गीला हो गया मोर बाल ह बारिश में। तो ऊपर वैसे और नल भी खुले रहिस तो पानी भरत भरत लग जाथे। तो ज़्यादा शूट नहीं करों संगवारी हो, ब्लॉग के एंडिंग करत हूँ कि हमन कहाँ जाथन, पैकिंग करत हन। आप मन ला कैसे लगिस हे ब्लॉग ह देख के बताओ। अगर अच्छा लगे होही ना तो like, comment, share and subscribe जरूर करो संगवारी हो। और अभी के लिए बाय बाय, राधे राधे। हमन 4 बजे जाबो ना आज, 10 तारीख आज 4 बजे ट्रेन में जाबो। और हमर तरफ तो बहुत ज़्यादा ना झड़ी कर दे, झड़ी मतलब बारिश गिरतेच हे, कल से ना गिरतेच हे शाम से ऐसे, तो झड़ी है संगवारी हो। तो पता नहीं हमन कैसे जाबो, यहाँ से चल देबो ट्रेन में, बैठबो करवा नहीं लगे उतना। और वहाँ जाबो, वहाँ के पता नहीं, वहाँ अगर बारिश होथे तो हमन कैसे घूमबो, कुछ के पता नहीं है। और बच्चा पकड़ के जाबे तो दिक्कत होथे, तो लाडो भी जाही संगवारी हो। और ब्लॉग ना जैसे ना वैसे ही एडिट नहीं करों, जैसे शूट करथों ना वैसे ही डालूँ संगवारी हो, काबर अभी टाइम नहीं है, बहुत सारा काम बचे है। खाए पिए के ना छूटना नहीं चाहिए, बहुत सारा पैक करे लगी। और खाए पिए के ना यही बैग में रही संगवारी हो, और एडजस्ट करके भी ना यही बैग में ना भरहूँ मैं यहाँ। और पर्स मन में मोबाइल वोबाइल, चार्जर वार्जर सब ला ले जाना है, तो वो मन ला भी, तो ये ब्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करूँ। और आप ना ऑनलाइन रहो संगवारी हो कि मोर ना मैं ब्लॉग डालूँ, शॉर्ट वीडियो डालूँ ना, तो नोटिफिकेशन मिली ना, तो आप मन देखो संगवारी हो। काबर कि टाइमिंग नहीं रही ना, मैं बता नहीं सकूँ, वहाँ नेटवर्क इशू रही, तो मैं का कहूँ ते, जैसे भी हो सके ना, जितना टाइम मोर टाइम मिली, लेकिन कंटिन्यू ना मोर ब्लॉग जात रही, आप मन ना स्किप मत करूँ, मतलब छोड़ू मत, देखो आप मन हा, और कमेंट भर भर के कमेंट करूँ कैसा लगा तेला, और मतलब, और अभी के लिए तो बाय बाय, राधे राधे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।